आज आपण समाजेम जो बेटी पैदा वच, ओ बेटीन वाया करणो तो घणो तकलीफ छ। ओर बगे आपणो समाजरो एक मानवता होता देवता पुरुष, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भ्या समाजेन काई संदेश दच करन तम दया सामने पाता मांगू छु। भ्या, जय सेवालाल भ्या। जय सेवालाल, जय। बोलो भ्या। भ्या, हनु छ, जे तू प्रश्न केरो छी। हाँ भ्या। बेटी कतो एक लक्ष्मी रच, लक्ष्मीन जे वाया करेवाळ लोक रच, जे माँ बाप वेला करन पढ़ाव, लखाव, ओन डॉक्टर बनाव, इंजीनियर बनाव, काई भी बनाव, जेर पछ वाया करेन आवच, वो टेमी पर अगर डोरी मांगते हुई, पिसा मांगते हुई, आपण गोरमाटी मा दहेज कच, दहेज अगर मांगते हुई है, तो 1-1 कोटी, 2-2 कोटी अगर दहेज मांगते हुई है, कोई मोट लोग अगर देते हुई है, तो गरीब खेतेरी वाळे काई करे? जेर 1-2 एकर छ जमी अन दी तीन छोकरी छ, वो को काई करे? जमी वेचन कतरा छोकरी वाया करा सके छ? वो तो तुम जा सके नी। तो ये समाजन मा हाथ जोड़न विनंती करियो, मोट लोगों भी विनंती करियो, अगर ये आदत तम लगाड़ दीने तो हेटे वाळे भी मांगच। तो ऊपरे वाळे जो मोट लोग जे छ, पिसा देर बंद कर दिए, तो हेटे वाळे मांग सके नी। तो होंदुन भी हाथ जोड़न विनंती करू छु, अन जे आपण बेटी छ, सवार तमारी बेटी छ, अगर सवार तमार कन कोनी पिसा रहे, अन तमार बेटी वाया करायेर छ, तो तमार पर ई दाड़ो आ सकच। तो ओरासु म हाथ जोड़न विनंती करू छु, ये दहेज जे छ, ई सिस्टम आपण समाज हुंडा, हुंडा, हुंडा। हाँ। हुंडा जे सिस्टम छ, ये हुंडा सिस्टम आपणो समाजेती काढणो कन के म विनंती करू छु। पंचुन सेन, टांडूर नायकुन, हाँ, हाँ, कारभारून, हाँ। टांडेर नायके, कारभारीन म हाथ जोड़न विनंती करू छु। जना आपण वाया करावा छ, गरीब छुछापर छ, गरीब छोरी छ, हंदूर याडी मा बाप खेतारी वाळा छ, वो कतेती लाया, कतरा कष्टा करच, दाणा मा कुली कर करन, हंदूर छोकरी वेला करन वळावा छ वो। तो ई भगवान सेवालाल महाराज देखरो छ, वो पिसा काई बरकत वेनी साहब। तू एकाध कोटी भी ले दो नी, हाँ। दहेज मा डोरी मा, हाँ भ्या। वो पिसा कनाई रेनी। हाँ, जना कष्टारच पिसा रेनी, जना हाय हाय पिसा रच काई, कनाई रे सकेनी। ओरासु म हाथ जोड़न मार समाजेन, गोर गरीब समाजेन, हाथ जोड़न विनंती करू छु, ये एक दूसरेन डोरी देर दहेज, काई कच दहेज के हुंडा। हुंडा। ये दी तीन मुद्दा जे छ, हुंडा, डेरी, ये जे देर सिस्टम छ, ये कम करणो, देणो नी, कम कोनी, देणो नी। हाँ भ्या, हाँ। अन जे छोरी अगर मांगेन आवच, हाँ भ्या। जे पिसा अगर मांगे वाळो तो छोरी भूको कोनी हू। हाँ भ्या, हाँ, हाँ, हाँ। वो जे छोरा आवच नी, अरे हंदूर याडी मा बाप, हाँ। वो छोरी भूके कोनी, हाँ। वो पिसार भूके वाळा लोग छ। तो असो मनक्यान छोरी भी नी देणो, कसेन कतो वो पिसार भूके छ, आपण मनक्यार भूके छे, लक्ष्मीर भूके छे। ओरासु म हाथ जोड़न विनंती करू छु, ये समाजेमा ये जे डोरी सिस्टम छ, ये आपण समाज बंद करणो। अन तम जे टांडेर नायक, कारभारी जे ठराव छ नी, 5 तोळा, 10 तोळा, 50 तोळा सोनो, अब सोनो कतरा मोंगो वेगो मार भाई, 60-70 हजार रुपया तोळा वेगो। अब वो कतरा कतेती दिए सके? 10 तोळा सोनो कतो कतरा रुपया वेगो? 5 लाख, 6 लाख सोनो वेगो। 6 लाख रुपया एक गरीब मनक्या पैदा करणो तो कतेती करिए? अरे भ्या, हनु विये तो छोकरी पैदा करेर बंद करना की। हो बे, हनु वेगी भारत पेटे मा मारे छ। छोकरी करेर, पैदा करेर मर जाए तो एक एक दाड़ हनु आए कि तम तरसियो, छोकरी कोनी। हाँ भ्या, हाँ भ्या। तम तरसियो, एक दाड़ हनु दाड़ो आ जाए, अगर हनु दहेज लेते गे, तो हंदूर याडी मा बाप छोकरी कोनी पैदा करिए। अन ती पाप तमेन लागिए, कसेन कतो पेटे मा लोग मार दिए छोरी छ कन के। हाँ भ्या, हनु कसेन कतो 10 करोड़, 1 करोड़, 2 करोड़ कतेती लाए? ओरासु म तमेन हाथ जोड़न विनंती करू छु, जती दहेज मांग रे विये, वो दहेजे मा हुंडा जे छ सिस्टम, ओन छोरी देर छे, ई आपण सिस्टम करणो, नायकुन कारभारन हाथ जोड़न विनंती करू छु। अन मोट लोगुन भी, जतरा मोट मोट ऑफिसर छ, मोट मोट नायक छ, कारभारी छ, अन काई कच ओन लीडर लोगुन भी हाथ जोड़न विनंती करू छु। आज काई रिक्वेस्ट भ्या, एक मिनट भ्या, आज काई कतो हमारा, ये जो हुंडा मारे जो बदले काई कतो आपण जो बंजारा सोयो का बापा कुंडा लार, अथवा कोई कुरकुर लार, ई जालीस। हाँ। ये देखो, हाँ। आज ये मुंबई मा आगरी समाजेर लोक छ। हाँ भ्या। वो 1 रुपया लेनी, अरबों रुपया छ, आपणे गोरमाटी ज्यादा मोट लोक छो। हाँ, हाँ, हाँ। 1 रुपया लेनी, वो सोनो घालन लावच, आपण पेना डोक डोकरा। हाँ भ्या, हाँ। काई किदे, मार स्वयं वाया किदो म, छोरी वाळन बळद छोड़न वाया करा। हाँ, बळद गावडी काय बोलते, हाँ। बळद छोड़ो छु, अन 4000 रुपया ओन काई कच, वधु दक्षिणे, वधु दक्षिणे। वधु दक्षिणे देन, हाँ। ओर पछ वाया करन आये तो मनक्या छु म। हाँ। ई सिस्टम पेना नाई सिस्टम करा, दहेज बीज लेर छे, हुंडा बिंडा लेर छे, पेना जो आपण डोक डोकरा दादा परदादा करमले छे, ओर वाटे पर चाला, तो ई आपण समाजेमा इंगान एक दाड़ हनु आ जाय मार भियाव, तमेन छोकरी मळ कोनी, अन छोकरी पैदा करेर कम करनाकी लोग, कशन कते ये हुंडा काढना, समाजेर घणो मोटो लॉस वेरो। वरासु हात जोड़न विनंती करू छु समाजेन पूरो, सेन हात जोड़, 10 हफ्ते हात जोड़रो छु। ई जे मुद्दा छ, ये मुद्दान जतरा जल्दी जल्दी एन खतम करेर प्रयत्न करा, my my करेर गरज छेई। अन जे मनक्या भूको, उजे गप्ती कूचु, वो छोरी भूको कोनी, पिसार भूको जे ना, असो गांडे पर लात मारन दपेट देणो। Thank you, हाँ, बहुत बढ़िया। हाँ, जय सेवालाल। Thank you, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो आपणो भाई काई करो तो काई बार हुंडा कुण लच, ओंदे तांडे नायक, कारभारी, डाये, साणे से बलद से काई बार, ओन चाहतो काई बार, छोरी देर बंद करणो, काई हुंडा मांगे जे, कोनी भ्या के? हाँ। हाँ, वो मुख्य सर, जय सेवा, thank you भ्या, घणो आचो संदेश भ्या, thank you भ्या।